सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज वाली बात केवूं शीतला माता री। तो शीतला माता रे काले आखा पड़ेला, तो सब ठंडा ठरिया खावे नी, तो बढ़िया रेवे। तो शीतला माता री बात केवां, तो इतनी बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो बू हील पील शीतला माता। तो बू बे तीनूं बेना नगर में आवे राजा रे। राजा रे नगर में आवे, बे तीनूं बेना कई विचार करियो के आपां नी तो ठंडा ठरिया जीमने हालां के। नगर रे मायने हालां के। रावळा में। तो शीतला माता बोली के पहला रावळा में झालां, गढ़ में दाखणे। तो कियो हालो भाई, वे दोनों बहना बोली, तीनों ही वे रळ मिलन जावे उठे रावळा में। तो वो आगे कई है, तो वे घोड़ा रा है नी साणी। हाँ। वे वो भांठा रांधे बैठा बैठा। वे घोड़ा रे भांठा रांधे, वाने देवे। हाँ। घोड़ा री देखभाल करे। करे। तो पूछ्यो के तीनों ही जावो थे? के म्हां तीनों बहना हां। हाँ सा। म्हां रावळा में जावां राजा जी रे घरे। जीमने। और म्हे ठंडा ठरिया जीमने जावां हां। तो बू घोड़ा रो साणी हेलो पाड़ियो के अठीने आवो के। मैं थाने। तो बू बे तीनों बहना आई। आई सा। आई न बू तो तीनां रे हाथां में बळबळता वे भांठा रा लुंडा मेल। हाथां में तीनों ही, तीनां बहना रा हाथ बळ गया। है ने बू री आई, वा तो शीतला माता ही। हील पील शीतला माता। हाँ। तो बू शीतला माता ने री आई, तो कियो बाळे जेड़ा बळजो, ठरे जेड़ा ठरजो। हाँ। एन आ राजा री नगरी जको हेंग बळ, आ पाटण उतर जाजो के। हाँ। जको म्हारा हाथ बाळ दिया के। बाळ दिया। एन बू बाने री आई जको बे तो तीनों ही सराप देन निकळ गई। निकळ गई बे। हाँ। बारे नीरी कोनी बू। हाँ। जिते लारे लाई लाग। नगरी पूरी हिल गई। हाँ। तो बू नगरी पूरी हिल गई नी, जरा लोग दौड़ दौड़ ना आपरा जीव बचा बचा दौड़ दौड़ आवे। हाँ, बचावे से। बू बे तीनों बहना जको यूं हाथ बाळे ने में यूं जावे, यूं काल बिलड़ा करती धके बू एक कुम्हारा रो घर। बूढ़ी डोकरी 60 साल री। हाँ सा। बे मां सा बू बा माटी छूंदे। छूंदे है। एन बे मटकियां न घड़ा बनावे। मटकियां घड़ा बनावे बैठ बैठा। हाँ सा। तो कियो के तीनों बहना कई वातावरण करता। आओ हो। बेवो ही जावो थे म्हारे कने। हाँ, हाँ। तो कियो मां सा थारे कने कई आवां। हाँ, हाँ। मैं तो रावळा में गी ठंडा ठरिया खावणे। बड़ा हाँ। जीमने जको म्हारा हाथ बाळ दिया है। है के हाथ बाळ दिया। हाँ सा। कुण के बे घोड़ा रे नी, धके चरवणिया रियोड़ा चरवादार। पायगाळा। घोड़ा रे पायगाळा म्हारा हाथ बाळ दिया है। तो कियो के थे चिंता मती करो बा, माटी ठंडी ठंडी बू जो हाथां रे मायने लुंडा दे दिया। लुंडा दे ठंड पड़ गई। हाँ सा। बा आपरे खाती खाती जा डोकरी बू, हाँ। पाणी रो लोटो लेन आई, हाँ। माटी थेतड़ ठंडो ठंडो पाणी ढोळियो। ढोळियो सा। अर बा डोकरी कियो, चिंता मती करो, म्हारे राबड़ी है ठंडी, हाँ सा। म्हारे दही है ठंडो। हाँ। आप पीवो नी जण ठंड पड़े जाई शरीर में। शरीर में। हाँ सा। एन के बू बे तीनों बहना पसंद हुई। हुई। वो ठंडो पड़ियो डोरो हाथां रे मायने। हाँ। माटी ठंड ठंड चेपे पड़े ही जे। पड़े सा। ए ठंडो ठंडो पाणी ढोळ। एक कोरी कोरी मटकियां रो पाणी। हाँ। बा जा फट देणी, तीन बाटका मांज, ए तीनों बाटका देही रा लेन भरन लेन आई। आई है। है ना, राबड़ी भरन ली। हाँ। के थे तीनों बहना पी लो। पी लो। जको थारे ठंड पड़े जाई। तो बू बे तीनों पियो, तरबत हैगी बे तो। हैगी सा। एन बा सांझ सभा पड़े गया है। एकदम ठंडो डोरो बे। तो के नी के दे पांडे आशीष, मैं काई कूं, म्हारी आंतरी। आंतरी देवे है। आंतरी देवे। हाँ। तो म्हारी आंतरी बू, म्हारी शीतला माता री आंतरी आशीष दे दी है डोकरी ने। के ये डोकरी तू 60 बरी है। छोकरी। तू 8 बरी छोकरी है। है के तू 60 साल री है, पण तू 8 बरी है। जी, आशीर्वाद है म्हारी। हाँ। थारी आ झूंपड़ी है नी, हीरा पन्ना री है जी के। के है के हीरा पन्ना री है। जी है। जाई के। हाँ। एन के बू बात हाथ माथ हीरा पन्ना री हैगी। एन डोकरी जो 8 बरी है। जी है। हमें बू बे राजा ने हेंग परजा ने बे देख के कियो रे के आ डोकरी 8 बरी ही। ओहो, जी, 8 बरी कीकर? 8 बरी कीकर? जी। एने झूंपड़ी जगमग जगमग करे। ओ, राजा साहब कियो इने दंड देऊं के? देऊं कुम्हारी ने। कुम्हारी ने। हाँ सा। इने घणी में घाल पी लूं, आ जादूगरी है। जण बा हाथ जोड़न कियो के राजा साहब, सौ ही गुना माफ है। माफ है। मैं जादूगरनी नी हूँ, भूतनी पलीतनी की नी हूँ। के जणा काई, हीर पीर शीतला माता। तीनूं बहना। एन बे आपरे रावळा में आवती। हाँ। थारा ए घोड़ा नी चरावे नी। हाँ, चरवादार। ए थारा चरवादार जको ए नी हाथ बाळ दिया है। है के अबे बलता हूँ हाथ बाळ दिया बळ बळता। हाँ। मैं थाने सराप दे दियो, लागो सराप। थाने सराप लागो के शीतला माता रो। हाँ। है ने बू कारड़ा खून हाथा में आय। राजा साहब कियो बात सही है। वास्तव में बात सही। हाँ। आज ठंडा ठरिया आती है कि भाई आज आखा नाकिया। हाँ। है सब ठंडा ठरिया जीमा। जीमा। जण वे आपरी औरत रो रूप करन आई वे तो। हाँ। के भाई देखा कुण धोके, कुण ठंडा खावे, कुण ऊना जीमे। कुण धावे मने। कुण धावे, कुण मनावे। हाँ। एने वास्तव में ए मारा हाजरिया परजा हाथ बाळ दिया है। तो जण कियो मासा थारी गलती कोनी हमें। थारी गलती कोई नी। के बू बे बूटू ही राजा ने नी, तिणकलो घालियो मुंडा में। मुंडा में। तिणकलो घाल बू न हूतरी आटी ली हाथ में। हाँ। है ना, हाजरिया परजा ने कियो मारे हाथे हालो। हालो। ओ मिंदर पड़े बारले पाड़ गांव जको मना लावा ढोल रे ढमके। हाँ। शीतला माता ने मनावा के। तो बू राजा साहब मोटा रजवाड़ा राज ही। हाँ। तो राजा जावे बू लारे परजा हाजरिया घणा ही जावे। जावे है। तो कियो आपा ने माता जी सराप दे दियो। दे दियो। एन बू जान शीतला माता रे पगा पड़िया। एने शीतला माता रो मन मनाय। ए शीतला माता, इतो कोप क्यों करियो बावजी, मैं तो हो कोनी बारे के। एन मैं काई कर सकूं, ए तो हाजरिया परजा। अने मारू तो की हारा लागे कोई। आ मोटा देव हो। जको थे मारे घरे पधारो। पधारो। जको थाने मैं घणे अचन खमा, अचन खमा करूं ना, आपने पूरा देश में चावा करूं। करूं के। जको वो बारो मन मनायो। मनायो। एने शीतला माता रो मन पसंद हुया। हाँ। एने बा हगे नगरी पाछी बस गई। हगे नगरी बू पाछी हेगी, हगे जीवण जीव। हाँ। तो बू बे राजा साहब बू ढोल नगारा बाजे ने दड़न दड़न बाजा बाजे ने कियो, आज पछे कोई चूल्हा नी बाळोला। नी बाळो, हाथ अगता। हाथ अगता राखोला के राजा साहब कियो। हाँ। तो बू राखण वाळा हाथ ती राखे। राखे। पर दो तो राखणा जरूरी है। जरूरी है। जरूरी है। हाँ। जण बू हगले ढंढोरो पिटाई दियो के कोई धुओं नी काढोला, शीतला माता आज पूजा। हाँ। एन पाछा आखा नाखा। हाँ। जको कोई धुओं नी काढोला, कोई चूल्हो नी बाळोला। हगले आदमी फेरियो। हगले आदमी फेर। तो बू बे तो सब शीतला माता रे बे पाछा आया नी। हाँ। 12 महीनो चैत्र महीनो, होली रे दूसरे दिन। हाँ। तो 7 दिन तो ठंडा करे माता जी ने। करे। एन 7 दिन आखा नाखे नी, हाँ। उण दिन कोई चूल्हो नी बाळे। नी बाळे। सब ठंडा ठरिया। राजा रा रजवाड़ा। हाँ। सेठ साहूकार सब बू। सब जको हगला ठंडो। जण माता जी पसण या जण ठंडो झोलो। दियो है। तो बू माता पूजने हालां नी आपां। हाँ। जण एक दियो नी ले जाणो चाहिए, हाँ, एक अगरबत्ती नी ले जाणो चाहिए। और दही, काचो दूध, राबड़ी, राबड़ी, हाँ, मीठो मेवज, हाँ, एन घी में आठ अटरिया करेड़ी, हाँ, एन ओ माता जी ने, ओ पूजा चढ़े, कूंकू, मोली, ए तो अपन ठा ई जे। एन बू मोठ भिंजो जणा बे बीरा ले जावणा सुबह। बे बाकड़ा मोठां रा तो माता जी पसंद घणा वे। अतना भिंजो आपां पचकूटो। वो रांझेड़ो नी ले जाणो चाहिए। काचो ले जाणो। तो अपन माता जी घणी पसंद हुवे। तो बू कोई नी हमजे जको जान दियो जोवे, अगरबत्ती जोवे। तो माता जी ने तो अपन ठंडा करां माने पाछा बाळ बा। नी बाळनो चाहिए। तो माता जी कोप करे माथे। अरे छोटा मोटा बिचिया वे जका ने बळबळता नी रे। नी रे माता जी ठंडा रेवे, एन ठंडो झोलो देवे, अन धन रा भंडार भरे, लाख लक्ष्मी देवे। ए शीतला माता, विन डोकरी ने तूठी जेड़ी सकल ने तूठजे, एन राजा साहब ने रूठे जेड़ा किनी मती रूठजो। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।